दशहरा में येसु हम घरे बानी कहतारू हम नहीं कुछ जानी दशहरा में येसु हम घरे बानी कहतारू हम नहीं कुछ जानी घूमे अइहा नामी के रतिया में नु हो घूमे अइहा नामी के रतिया में नु हो असो मेला घुमाए बेतिया में नु हो असो मेला घुमाए बेतिया में नु हो संदीप बाबू असो मेला घुमाए बेतिया में नु हो तिरलो की रिकॉर्डिंग स्टूडियो छावड़ा दानो। चली नया बकरी कोनो बहाना ऐसन समय आवे ना रोजाना चली नया बकरी कोनो बहाना ऐसन समय आवे ना रोजाना हमके कबे से फसलू बतिया में नु हो हमके कबे से फसलू बतिया में नु हो असो मेला घुमाए मोतिहारी में हो असो मेला घुमाए मोतिहारी में हो संदीप बाबू असो मेला घुमाए बेतिया में हो असो मेला घुमाए बेतिया में बीएस राजा संगे यादो बिनय माई के भगवती में करस जय जय माई के भगवती में करस जय जय बीएस राजा संगे यादो बिनय माई के भगवती में करस जय जय घर के लोगवा देखे जाई रामायण मठिया में हो घर के लोगवा देखे जाई रामायण मठिया में हो हसो मेला घुमाए में चनपटिया में हो हसो मेला घुमाए भेलाही में हो तिरलो की रिकॉर्डिंग स्टूडियो छावड़ा दानो।